जोहार भाई और बहन मन, तोहरे कर स्वागत है तोहरे कर अपन भाई कर यूट्यूब चैनल अमर बाबू व्लॉग्स में। तो अभी हमरे कर नागपुरी कर एक फिल्म शूटिंग होते जेकर में कि हमरे कर हीरो में हम देखे पा रही थी विवेक नायक दादा हैं और साथ ही साथ नितेश कच्छप दादा के भी देख रही और डायरेक्टर सर ही बटे बैठ हैं। तो हमरे कर नागपुरी जगत ले बहुत अच्छा बात लागे कि नागपुरी में भी अब फिल्म बने जाते है ना, तो पूरा हमरे मन के सपोर्ट करे है क्या दादा? हाँ। पूरा सपोर्ट करे है और मिल के हमरे के बढ़ाए है। तो छोटा मोटा तोरे मन के हम क्लिप भी जरूर दिखाए देव। चलो पूरा हाई कर टेक्नीशियन टीम पूरा लागल है, काफ़ी मेहनत लागेला एक वीडियो शूट करे में बनाए में है दादा। और इधर देखिए पूरा हम लोगों का टीम लगा हुआ है। हम लोगों का नागपुरी जो हॉलीवुड इंडस्ट्री है उसको बढ़ाने में बहुत बड़ा कदम है राजीव सिन्हा सर का। और इधर में हमारे डायरेक्टर सर थोड़ा सा नाम बता दीजिएगा, विशाल सर हैं। तो अभी तो पूरा हम नहीं कवर कर सकते हैं और आप लोग सपोर्ट कीजिए। मूवी क्या नाम है sir? I love you. हाँ, I love you करके मूवी आएगा। कौन सा YouTube channel? Hall में आएगा। तो एकदम हॉल के एकदम खचाखच भरे कह रहे भैया। और हमरे के जैम के चीज़ के सपोर्ट करे है और अपन नागपुर इंडस्ट्री के बढ़ाए है। तो चलू आगे कर सीन दिखाती, बनल रहा वीडियो में। हमरे कर विवेक दा कर यहाँ शूटिंग चलत रहे नागपुरी मूवी कर, जे की मूवी कर का नाम लगे दादा? I love you. I love you. और ये लगा है हमरे कर हीरोइन मैडम। नमस्ते, मेरा नाम अमृता पाल है और हमारी फिल्म का नाम है I love you. तो तोहरे मन से बस एक रिक्वेस्ट करे चाहिए कि दादा मन इतना धूप में लाइक की जगह शूटिंग करत हैं तो हमार चैनल कर माध्यम से तोहरे जरूर जाबा और देखबा काहे कि नागपुरी इंडस्ट्री के हमरे के आगे बढ़ाए के है। और इकर में काफ़ी मेहनत लागेला, काफ़ी ज़्यादा मेहनत लागेला, से ले तोहरे मन जरूर से जरूर एक बार जाबा देखे के लिए। दादा कोनो मोर चाहे वाला मन और एकर भाई कर जितने भी सब्सक्राइबर आए, जितने फैमिली आए, सबके मैं कहबू कि हमें कर जो फिल्म अभी शूटिंग चले लायक है I love you, बहुत जल्दी रेडी हुई। तो जितने भी ऑडियंस है, जितने भी मोर चाहे वाला मन, सबके आवे के और ढेर सारा सपोर्ट और प्यार देवे के, ताकि हमारे का इंडस्ट्री नागपुरी शादी इंडस्ट्री और आगे जाए। तो हमारे मन का बहुत सपोर्ट चाहिए। थोड़ा सा गुण नागपुरी मूवी हमरे कर हॉल में लागे जाते से ले खचाखच तोहरे मन first ticket first show जरूर देखबा। और बहुत जल्दी तोहरे कर अपन नज़दीक कर सिनेमा थिएटर में आवे वाला है। और एक भाई गोवा से भी आए हमरे कर बीच में। अच्छा। तो ठीक दादा, thank you. ठीक।